जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर चैनल राजरानी सीजी व्लॉग में। आशा करत हूँ आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो और मैं भी बहुत बढ़िया हूँ संगवारी हो। तो चलो अपन आज के एक नया व्लॉग ला शुरू करथन। व्लॉग में आप मन पूरा लास्ट तक बने रहो, वीडियो ला पूरा देखो और लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दो। तो चलो संगवारी हो, एकर ना दादी ह लाई फोड़त हे, दे मटकी म करके फोड़थे, देखो, है ना, अरे कमच्छा टी, तेकरे बर। कौन कौन शॉपिंग कर डरे हो बताहू? मोर तो अभी कुछ नहीं होय शॉपिंग वॉपिंग दादा। कैसे फोड़ी तेल देखाए बर आहूँ मैं। अभी अउ डाले हस का ओमा? अभी नहीं डाले। डालबे? हाँ, थोड़ा बाद में डालना। गरम होवत हे? हाँ, गरम होथे। अच्छा। ये रेती में गरम होथे ना, ये रेती ला नहीं सही कर नहीं पाए। अच्छा, पानी भीग गे। हाँ। ये देख, फोड़त हे लाई कमच्छर बर। हर समय फोड़थे दादी ह इसने। देखबे, दिखात हूँ तो कैसे फोड़। अभी नहीं डाले हो ना। अभी यही करत हस का गरम? हाँ, गरम कर भाई, गरम होले ना, लक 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 पीछे। ये वाले समाते हैं हाथ में। लक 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 करत रहते। आगी तीर अच्छा लागत पान। अरे का कर, कमरछठ तिहार के फोड़ देते। आज के तारीख है, कमच्छठ आ गई इतना जल्दी। नींद रे, हाँ। पाख लगी ते नींद, तुमन राखी बांधे है, जाने? राखी बांधे है, ता पाख के दिन बांधे है, पाख लगी ता। ओला नहीं। 3-4 दिन हो गए, अब काल परन नहीं, 7-6 दिन तिहार हो गए। दादा, 19 के धान ला रखे। कटोरी नहीं लाने, कटोरी ये करवा। कटोरी में डाले बर? हाँ, ऐसे हर धर के डाले बर। पंछा लान बे, पंछा, एमर दबाहा है, एमर लाइन। ऐसे दबे रही ना, तो लाइन ऐसे ले आवे, ऐसे। अच्छा, हाँ। ठीक। कमच्छठ उपास नहीं रहे, तब भलुक याद रथे हाँ। कि लाई फोड़ना है, ठीक है। अउ अक्ती में घलो करथस, अक्ती में? हैं? अक्ती में घलो करथस? कैसा, कैसा? लाई फोड़े वाला। वो देखो, इसमें करथे। ये एकदम फूटत होही, बाजत हवे। मैं तीर में नहीं लेगों कैमरा, दादा गरम है तो हो। वो देखो, दिखत है। इसने चश्मा घलक नहीं लगा, लकर लकर। हाँ। तो आँखी काना छटकते थे। न देखो, आप मन बताओ कमेंट करवा छिपकली। ये परेशान है, काय कर? ये देखो, लाई फूट गया। रहते हैं पर उपास था। का करबो, 12-2 बज जाए। आगू ना, ये मना पड़ दे वो। ये फोड़त हे दे, दो मटकी में करके फोड़ी सबे, है ना? देखो मस्त है, फूट घलो के लाई है। अभी अउ डालही दोबारा गरम। ए मटका ल ना, के साल हो गे? ये 5 साल हो गे। यानी 5 साल तो ये दे। अब छोट था तो जतन देता। ये खाती था। फटर फैया कहे तो ये दू जाई है। नहीं जा। एक जगह कान में रहे रहते पंडित। संगवारी हो, तो अभी ना चाय पानी के बेरा हो गे, ते विभू भी आ गे, ते हमर चाय नाश्ता भी आ गे। देखो समोसा हे, ते विभू बात करत हे। विभू, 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 ए विहान, कैसे? अब विभू बात करने सीख गया। ढिशुम, ढिशुम। अब विभू बात करने सीख गया। अब विभू बात करता है, है ना बाबू? हाँ, हूँ, ना, नहीं, हम, आहा, सब बोल लेता है। क्यूट सु, क्यूट सु, क्यूट सु, क्यूट सु, क्यूट। आपू चाको लग। विभू। विहान। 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 देखो, देखो, देखो। चलो, हम लोग चाय पीते हैं। इतनी समोसा है, देखो ये। ये देखो, समोसा आया है ना बाबू? तेले को नहीं देंगे अभी, तेले को नहीं देंगे। चाहता है बाबू? नम, नम, नम। नम, नम, नम। Bye, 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 bye. मैं यहीं पास बैठी हूँ, ठीक है? मैं चाय पी रही हूँ, हाँ। चुकलबू। देखो विहान को, देखो विहान को, देखो विहान कैसे सोया है, है ना? बाबू, हेलो बोलो सबको। जय जोहार संगवारी हो। आप मन ला कमरछठ तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो, कृष्ण जन्माष्टमी के एडवांस में बाबू तरफ से। मैं विहान बाबू आप सबको कमरछठ और जन्माष्टमी का बहुत सारा शुभकामना देता हूँ और आप सब मेरे को बहुत सारा प्यार देना। ओके, बाय, thank you. संगवारी हो, हमर गांव में ना काली शनिवार के कमरछठ तिहार मानही। आज शुक्रवार हरे, अउ कैलेंडर में रविवार दे हे, लेकिन काली हरे। बहुत जगह काली मानथे, है ना बाबू? बहुत जगह काली ना, काली ना कमरछठ, कमरछठ, कमरछठ। चलो सबको बाय बोल दो, बाय। मैं पैर से बाय बोलता हूँ, बाय। चलो बाय बोलो, बाय बाय। टुकु, टुकु, टुकु। टुकु, टुकु, टुकु। टुकु, टुकु, टुकु। वो टूटते छो बाहरी है। वो दिन के पानी में तो ना बाबू। चलो, बाय बाय। का करबे? मैगी ला अभी नहीं खाए बाबू, अभी रात हो गए, अभी खाना खाए के टाइम हो गए, ठीक है? नहीं, रख के आ जा, रख के आ। अब ते चुरा दे कि मत। रख दे जा। सुबह खाबे, सुबह। बनाबो सुबह। सुबह। हाँ बेटा। ए, तो अभी मैगी खाइस अपन पापा सन। अपन पापा सन अउ खाइस अभी थोड़ा देर पहले हो। काली बनाबो, काली तो गुम गुम खा देगी। संगवारी हो, बिना खाना पीना बन गया, तो चलो खात हूँ अपन। हमार आज ना का सब्जी बनी, यदि पहले कचरा ल देखात हूँ, छिलका ल। अब बता, अब मैं दिखा, ए पान, एदे चावल, एदे सब्जी, लौकी, है ना? सब्जी है, लौकी सब्जी बने हे, अउ बना थोड़ी बड़कन। ये दे, काय बना बताओ कब? तर फेर देख ना, पर भाई चड्डी मोला, मोर नाक में दताथे। जब उतना ही लइका, चल। अब ये मैं सुसु नहीं करे, साफ वाला है रे, धोवाए वाला है। देख ना, ए, देख। ओ, ए, ए, ऐसे करा थे रे। तोरे भाई चेहरे हैं। अभी का बनाल के तो पहले बता, अभी का बनवात हस? मैगी, मैगी। भात खाए के बेरा मैगी मैं खाऊं। दे जी मोर लान के। नहीं खाना है। काला खाबे, भात खाबे, चल भात खा। मैगी भात नहीं, वाले दुकान के। नहीं दे, मैं नहीं दे। ये वो एकदम पगला गे का नहीं, कैसे करते? ए देख ना, अपन भाई के हे मन ला, नेपकिन मन ला कैसे नहीं, नहीं, तुम फिर बता, आप दो मैगी ले। बेटा। अरे, विभू के लंगोट रे हा। एकदम उतलेंग करत भाई। देत रह, देत रह, डंडा, डंडा। मत दे बे, मैगी मैं खा, हाँ। मैगी, चलो संगवारी हो, हम मैगी खाबो, हाँ। मैगी बन के हो गए रेडी, लेकिन सूर्यांश नहीं खाए, अभी मैं खाऊँ। आप मन बने रहो ब्लॉग में, दिखात हूँ, ठीक है। ते बने, ए दे संगवारी हो, मैगी ह आगे। देखो, मैं सूर्यांश ला नहीं खवावा, ठंडा करत हो। बॉयल वाला हरे, बॉयल वाला, सिंपल। ए दे, वो फंस गए। रुक बाबू, ठंडा होवन दे, ठीक है। अब एकदम गरम है, देख तो ना। ऐसे लपेटथे बाबू, ऐसे ऐसे, फिर ना ऐसे खाथे, ऐसे ऐसे ना, ऐसे ऐसे लपेट लेथे चना, ए ऐसे करके खाथे ला। रुक, गरम है बहुत, जर जाही, गरम है, जल जाही मुँह, तेकर सेती नहीं खवाए हूँ, समझे? संगवारी हो, अभी रात के बज चुके हैं 11 और अभी मैं खाना पीना खा के आ गए हूँ रूम में। अभी ना इतना बारिश होवत रहिस हवे, जस्ट अभी थोड़ा छोड़े हवे। पता नहीं कल के दिन कैसे रही। कल त्योहार हरे संगवारी हो, कमच्छर तिहार हरे, उपास हरे, काबर कि हमन कल 24 तारीख के मनात हन और कैलेंडर में 25 तारीख दे हे, लेकिन 24 तारीख के मनात हन और बहुत जगह ही 24 तारीख के मनात हन। आप मन ह कब मनात हो, कमेंट में बताहू। और बारिश वारिश हो जाही तब सबो चोरो बोरो हो जाही संगवारी, सगरी पहिली भरा जाही है ना ऊपर वाला पानी से। और अभी ना मैं हा मेहंदी वेहंदी लगाहूँ, थोड़ा से हाथ वाथ ला रंगहूँ संगवारी हो। एदे रक्षाबंधन के दिन लगाए रहूँ अलवा जलवा, तइसना आजो अलवा जलवा लगा लेथों, काबर कि तीज त्योहार रथे हो, थोड़ा हाथ में मेहंदी वेहंदी लगाबे तो थोड़ा अच्छा लगथे संगवारी हो। तो मैं मेहंदी वेहंदी चलो फटाक से लगाथों, लगाते हुए नहीं दिखाऊँ अलवा जलवा वाला ला। और कल के दिन पता नहीं मोर कैसे निकलही संगवारी हो, काबर कि अभी ना मैं हा 2 घंटा में मोल भूख लागे लग जाथे, पता नहीं कल कैसे पूरा दिन मोर मैनेज होही, मोल समझ ही में नहीं आथे, है ना, काबर कि हर दूसरा घंटा मोल भूख लागथे और बहुत जोर से वाला। तो देखथन मैनेज होही संगवारी, सब भगवान की कृपा बने रही। आज की वीडियो यहीं तक है। वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करिहो। मिलथन अच्छे से नया ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, राधे राधे।